जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ। ये देखो, ये हर मोर अंशु के, एला मैं मंगवाए रहें फ्लिपकार्ट से। मैं नहीं, ओकर पापा हर मंगवाए रहिस हे, अंशु बोले रहिस ता। तो चलो, एमे देखथन का हे। ये हर रहिसे, अब अंशु तो स्कूल गे हे संगवारी मन, तो ओकर आत तक ले हमन खोल के देख जात हन, है ना। तो एला तो मोला पता है का है, त आप मन ला नहीं पता, तो मैं आप मन ला खोल के दिखात हूँ। अभी मैं कट कर रहा है, ये देखो, ये देखो संगवारी हो, एहर मैजिक पट्टी हावे। आजकल के लइका मन जानत हो स्मार्ट है, तो ओमन बर स्मार्ट स्लेट पट्टी बने हे। तो ये दे मोर अंशु बर एला मंगवाए रहिस हे ओकर पापा ह। ये देखो, ये स्मार्ट पट्टी है, यहाँ ऑन ऑफ के बटन देव है। तो चलो ऑन करथन एला, ऑन कर ले हूँ। अब यहाँ है ओकर पेंसिल लिखे के, ये दे कलम है, अरे ये दे पेंसिल। और यहाँ चलो लिखथन, यहाँ लिखबो भास्कर, अंशु के नाम भास्कर हे संगवारी हो। तो ये देखो, मैं ह भास्कर लिखे हूँ, ये सेल्फी स्टिक से बनात हूँ, ओकरे वजह से दिखत हे आप मन ला। तो भास्कर लिखे और एला ये लिखा है, तो एला ऐसे डिलीट कर सकत हो, ये बटन दबा के, ये भी डिलीट वाला बटन है। यहाँ कुछ भी लिखिए, लिखबो, निधि लिखबो, तो ये दे कछु भी लिखिए, तो ऐसे बटन दबा के डिलीट कर सकत हो। तो एला देखो कतका मस्त है लइका मन बर, है ना, कुछ कुछ लिखी और डिलीट कर दिही। ये दे ऐसे ऐसे करके देख सकत हो, तो एला ऐसे दबा के डिलीट कर दिही। ये स्मार्ट वाला पट्टी है, देखो। ये दे लिखे हूँ और एला दबा के डिलीट कर दे, देखो। तो ये कितना अच्छा है ना, तो वह अंशु रही का देखी। और मैं तो निकाल ले हूँ एला, और यहाँ रखे कर कलम रखे के जगह भी है, ऐसे कुछ से कर देते हैं तो यहाँ चिपक जाथे यहाँ, ये दे, और ये दे डिलीट करे वाला। और पीछे में एकर बटन है, ये दे संगवारी मन, ये दे बटन है ऑन ऑफ के। तो एला चलो बंद कर देबो आप। तो बताओ संगवारी हो, यह कैसे स्लेट है, स्लेट पट्टी कैसे है, आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो ये देखो, कलर कलर के स्लेट है, कोई सा भी कलर के ऑर्डर कर सकत हो। यह फ्लिपकार्ट से ऑर्डर करिस ओकर पापा है। ये दे, एकर प्राइस ला बतात हूँ कतका पड़िस हे त, 221 रुपया। हाँ, यह 221 रुपया पड़िस हे संगवारी हो। ये दे, बहुत अच्छा चीज़ है हर, मोला तो खास करके पसंद आइस हे, काबर कि मिटाए के झंझट से खत्म, एमे सीधा ऐसे डिलीट कर दो, है ना। एला अंशु देखी तो बहुत खुश हो जाही। लइका मन आजकल मोबाइल पकड़थे, तो मोबाइल के जगह एला पकड़ा दो, तो बहुत बढ़िया है। लिखी मोबाइल जैसे एमे कुछ कुछ लिखी, और खेल खेल के एमे पढ़ाई लिखाई भी हो जाही संगवारी हो। ये दे, मैं लिखत हूँ भास्कर, कुछ कुछ लिख देत हूँ, अब एला दबा के डिलीट भी कर देत हूँ। ये दे, तो जेकर जेकर लइका मन मोबाइल के आदी हो चुके हैं, ओमन बर एला ले लो, और ऐसे मैजिक दबा दबा के खेल के साथ पढ़ाई भी हो जाही ओमन के। तो एहर मैजिक पट्टी है, देखो संगवारी हो, कितना मस्त है, मोला तो बहुत पसंद आइस हे। ये दे, अब अंशु ला भी पसंद आ जाही, है ना। तो आप मन ला कैसे लगिस ये स्लेट, कमेंट करके जरूर बताहू। मोला तो बहुत पसंद आइस हे, मैजिक स्लेट है यह, मैजिक पट्टी है। देखो, मोबाइल छोड़, अब लइका मन एमे ऐसे पढ़ाई कर सकत हैं। ये दे देखो, कितना अच्छा है, मोला तो बहुत पसंद आइस हे संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। मैजिक स्लेट आप मन ला कैसे लगिस? अब अंशु ला भी बहुत अच्छा लगी। तो अंशु स्कूल गए हे, वही तो देखी फ्रेंड, तो मैं एला बंद कर देत हूँ, है ना। तो जिन जिन मन मोर चैनल में नया हो, वो मोर चैनल प्रियंका निधि ब्लॉग्स ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, और जे जे सब्सक्राइब करे हो, वो मोर वीडियो ला लाइक शेयर जरूर करहा। धन्यवाद।